संसार में होगा होगा, मजलूम का मातम है करना होगा, ये तो मासूम का मातम है करना होगा। खुशी बंदे को तब मिलती है जब बंदा उस हदफ को पूरा करता है। कि मैंने छोटी सी मिसाल दी थी कि आप बेटे को पैसे दें कि बेटा जाओ बिज़नेस करने के लिए, और बेटा कहे कि बाबा मुझे 10 लाख दीजिए, मैं एक बहुत बड़ी बिज़नेस की डील है, अगर हो गई तो हमें करोड़ों का फ़ायदा होगा। ये बेटा डील करने गया और जब वापस आया तो आपने बेटे से पूछा कि हाँ भाई बताओ क्या क्या करके आए। कि बाबा यहाँ से कराची गया, रहने की जगह नहीं थी, मैंने एक 5 स्टार होटल में रिहाइश पजीर हुआ, 5 दिन रहा। भाई ख़र्चा कितना हुआ? बाबा 3.5 से 4 लाख ख़र्चा आ गया। अच्छा 5 स्टार होटल क्यों नहीं मेरे लाल? कभी वो पार्टी बहुत बड़ी थी, भरम को रखने के लिए अच्छी होटल का होना ज़रूरी था। आजकल भरम की दुनिया है ना, मौलवी भी भरम रखे, नूह खान भी भरम रखे, हर बंदा भरम के चक्कर में है। कहा कि होटल ली ताकि भरम पड़े, पार्टी आए, इंस्पायर हो मुझसे। अच्छा मेरे लाल, बाबा गाड़ी भी नहीं थी, रेंट पे मैंने बड़ी गाड़ी ली, हमारी गाड़ी छोटी थी। फिर भरम की बात, बड़ी गाड़ी ली, खाना अच्छे से खाया, बाप अभी तक नाराज़ नहीं है। मेरे लाल बहुत खूब, अच्छा किया, अच्छी होटल ली, अच्छा किया, अच्छी सवारी ली। ये बता डील हुई कि नहीं? कहा बाबा बस डील होने ही वाली थी, जिस दिन वो आए मैं रात को देर से सोया था, मुझे नींद आ गई तो पार्टी चली गई। तो वो बाप जो थोड़ी देर पहले खुश था कि डील हो जाएगी, और जैसे कहा कि बाबा डील नहीं हुई, उस बाप के चेहरे पे शिकन पड़ी कि तुमने सारे पैसे ज़ाया कर दिए। हाँ? दूसरा बेटा गया दुबई में डील करने, उसने भी कहा बाबा मैं बहुत बड़ी होटल में रहा, 5-6 लाख का खर्चा आ गया, खाने पीने का कोई 10-15 लाख खर्चे हो गए। अच्छा मेरे लाल बताओ डील हुई कि नहीं हुई? कहाँ बाबा डील हो गई। अब बाप को परवाह नहीं है कि 15 लाख गए तो गए, लेकिन डील हो गई है। जो खर्चा इसने अपने सफ़र पे किया, अपनी रिहाइश पे किया, अपने खाने पीने पर किया, लेकिन ये बंदा डील करके आया है। तो यही परवरदिगार आलम की आवाज़ आती है, क्या है बंदे मैंने पूरी कायनात को तेरे लिए बनाया। वसख्खर लकुम मा फिस समावाति व मा फिल अर्ज़, ये ज़मीन, ये चांद, ये चरंग, ये परंद, ये कंदील शम्सो कमर, ये सब कुछ तेरे लिए है। चला जा मरीख पे कोई हयात के आसार नहीं है, चला जा अतारुत पे कोई हयात के आसार नहीं है, न ऑक्सीजन है न पानी है। मैंने पानी तेरे लिए बनाया, मैंने सूरज तेरे लिए बनाया, मैंने आसमान तेरे लिए बनाए, मैंने पूरी कायनात को प्रोसेस किया ताकि तू जिंदगी गुजार सके। आए 2 मीटर के इंसान, आए वजूद में कम वजूद रखने वाले इंसान, लेकिन मैंने तुम्हारे वजूद को अपनी अक्ल से नवाजा। जब मैंने आदम को बनाया तो सदियों तक आदम का पुतला जमीन पे पड़ा रहा, पर किसी मलक ने सजदा नहीं किया। लेकिन इसे सजदा कब किया और ये लायक सजदा कब बना? जब आवाज आई वनफ़क़्तु मिन रूही, जब मैंने अपनी सिफात से इस पुतले को डाल दिया, जब इसमें अपने रूह को मैंने दम दिया और डाल दिया। अब ये सिफात इलाही का हामिल हुआ, और जहां पर सिफत इलाही आती है वहां पर अदब भी आता है। ये मत देखना कि ये मलाइक आदम को सजदा कर रहे थे, बल्कि ये सफ़वतुल्लाह को सजदा कर रहे थे, ये सिफात इलाही को सजदा कर रहे थे। तो मैंने पूरी कायनात को बनाया ताकि तू इस कायनात से फायदा ले सके। ये आसमान की चादर तेरे लिए, ये सितारों का चमकना तेरे लिए, ये हवाओं का चलना तेरे लिए, ये परिंदों का चहचहाना तेरे लिए, ये जमीन से गंदम का निकलना तेरे लिए, ये बारिश के कतरात का बरसना तेरे लिए। ये पूरी कायनात मैंने तेरे लिए बनाई, ये पानी भी तेरे लिए, ये सूरज भी तेरे लिए। लेकिन आए मेरे बंदे, इस कायनात में एक वजूद एक ऐसा है जिसको मैंने सिर्फ अपने लिए बनाया है, वो इंसान का वजूद है, वो जिन का वजूद है। वमा खलक़तुल जिन्न वल इंसा इल्ला लियअबुदून, मैंने तुझे एक मकसद के लिए पैदा किया, मैंने तुझे अपनी इबादत के लिए पैदा किया। तो ये पूरी कायनात का प्रोसेस है। जब बंदा मर जाएगा तो खुदा कहेगा मैंने सूरज तेरे लिए बनाया था, मैंने चांद तेरे लिए बनाया था, मैंने ये हस्ती और बस्ती तेरे लिए बनाई थी, लेकिन तुमने कदर व कीमत नहीं की। ये बता तू डील करके आया कि नहीं?
تو کائنات میں تجھے بھیجا تھا ویزا دے کر کہ دنیا میں ٹیمپریری ویزا لے کر گیا تھا. گرین کارڈ تجھے یہاں کا کبھی نہیں ملے گا. یہاں تو ٹیمپریری آتا ہے اور یہاں پہ ٹیمپریری رہتا ہے اور چلا جاتا ہے. میں نے تجھے بھیجا تھا کہ جاؤ دنیا میں اجر کما کر لاؤ تاکہ میں تجھے جنت دوں. بتا تم نے دنیا میں جا کر ڈیل کس سے کی؟ کیا ڈیل شیطان سے کی تھی یا ڈیل رحمان سے کی تھی؟ اگر تو ڈیل صحیح کر کے آیا ہے تو تمہاری خلقت کا مقصد پورا ہوا. لیکن اگر تو ڈیل غلط کر کے آیا ہے گویا تم نے میری آکسیجن کو ضائع کر دیا, میری ہواؤں کو ضائع کر دیا. یہ جسم جو میں نے تجھے دیا تھا اولئک کالانعام بل هم اضل, تم نے اس جسم کو ضائع کر دیا. میں ہمیشہ کہتا ہوں انسان ذرا اللہ کی نعمتوں کی قدر و قیمت کو تو جان. جب تک یہ دانت ہے ان دانتوں کی قدر و قیمت نہیں, لیکن جب بندہ بوڑھا ہوتا ہے اور دانت گرنے لگتا ہے تو کہتا ہے مولانا یہ دانت کتنا مہنگا ہے. جب تک آنکھیں ہیں آنکھوں کی قدر و قیمت نہیں, اس کی روشنائی کی قدر و قیمت نہیں. لیکن جب بندے کی نظر تھوڑی کمزور ہونے پڑتی ہے تو کہتا ہے مولانا آج کل اینک بڑی مہنگی ہے, یہ بار بار ٹوٹ جاتی ہے اور بار بار لینی پڑتی ہے. کہ میں نے تجھے ایک ایسی آنکھ دی جس کا کوئی نعم و بدل نہیں ہے. میں نے مفت میں تجھے کڈنیز عطا کی, میں مفت میں تجھے آکسیجن دے رہا ہوں. ذرا 1-2 دن کے لیے ہاسپٹل میں چلا جا, جو تجھے آکسیجن دی جاتی ہے دنیا والے تجھے اس آکسیجن کے بھی پیسے لیتے ہیں. ہاں دنیا میں تو نقلی دانت کے بھی پیسے لیے جاتے ہیں, گھٹنوں کی تکلیف ہوئی تو یہاں پہ روڈز لگا کے اس کے بھی پیسے لیے جاتے ہیں. لیکن اے میرے بندے میں نے تجھے فری میں ہڈیاں دی, تجھے آنکھیں دی, فری میں غذا دی. تو نے تو ایک دانہ زمین میں ڈالا تھا, اس ایک کو 100 میں بدلنے والا میں تھا. میں نے تجھے فری میں پانی دیا, ایک دکان سے 1 لیٹر کی منرل واٹر بھی لوگو تجھے پیسے دینے پڑتے ہیں. لیکن میں نے گیلن کے گیلن بادلوں کی صورت میں اپنی رحمت کا بادل تمہارے اوپر برسا دیا. میں نے کبھی تم سے کوئی پیسہ نہیں مانگا, دولت نہیں مانگی, بس تم سے ایک تقاضا تھا کہ جس فطرت پہ پیدا کیا ہے اسی فطرت پہ باقی رہنا.